क्या लगता कि अगर जिलावाद कइला से चाहे जातिवाद कइला से सिंगर लोग भोजपुरी के सिंगर लोग आगे बढ़ सकता। अरे कान हप गमछिया धके कायल कइले बा कि होई छपरा वाला लइका दिलावा छपरा के चौक पर अनाचे परी गोरी तोरा राइफल। और अभी हम छपरा जंक्शन पे हैं, सामने आपको छपरा जंक्शन दिखाई दे रहा होगा और आज हमारे साथ एक छपरा के ही सिंगर हैं जिनका नाम है श्याम सिंह, जो अक्सर छपरा जिला पर गाना गाते रहते हैं, हमारे साथ हैं और इनसे आज हम बात करेंगे कि आखिर इनका उद्देश्य क्या होता है। कभी कभी ये रंगदारी गाना गाते हैं जिसमें ये बताते हैं कि गोली चली छपरा के चौक पर। सबसे पहले स्वागत है श्याम जी। नमस्कार भैया, प्रणाम और स्वागत में छपरा स्टेशन पर नहीं आज मैंने छपरा के स्टार व्यास के छपरा जंक्शन पर इंटरव्यू होता है, कैसा लगता है? बहुत अच्छा, हमारा तो बहुत बात खुशी बाटे कि जना चीज़ के हम सोचनी कि हम छपरा स्टार मैंने अपना नाम पर लगाई वो चीज़ फिर आज यूज़ करते नहीं, हमारी बात बहुत खुशी होगी। अच्छा, सबसे पहले दर्शक हम चाहें कि जो छपरा वाला गाना जो वायरल चलता है वो गाना के एक बार गा के दर्शक के सुना दी। अरे धर धर गोली चली छपरा के चौक पर, धर धर गोली चली छपरा के चौक पर अनाचे परी गोरी तोरा राइफल के नोक पर। गाना से मतलब छपरा जिला के नाम रोशन होता है क्योंकि आज के डेट में सारा सिंगर लोग अपना जिला पर, अपना जात पर, अपना समाज पर गाना गा रहा बा। तो ये सोच के रुआ मैंने अपना जिला पर गा देनी है। बाकी छपरा जिला के जितना भी दर्शक लोग बा वो लोग से का मतलब रुआ चाहत नहीं कि हम छपरा जिला पर गाना गाते हैं, तो वो लोग से आखिर कौना प्रकार के उम्मीद रखे के चाहते हैं? ये हम कहब कि भैया जितना हमारा छपरा जिला छपरा सिवान के सब तो एक हटे, पहले सारण जिला रहे। लेकिन सब लोग भाई लोग मिलजुल के तनी प्यारा आशीर्वाद दी, रील्स बनाई खूब दबा के हनु। मैं इंस्टा पर अगर गाना खोजे कोई तो का लिखाई था वो गाना एक बार में छपरा स्टार राइफल के नोक पर। अच्छा, इतना लिखेगा पड़ी? हां, चाहे राइफल के नोक श्याम सिंह लिख दी। अच्छा, राइफल के नोक श्याम सिंह। एक बार इंस्टाग्राम पे जाई ये गाना पर भाई खातिर एगो रील बनाई कैसे कि श्याम भाई बहुत ही अच्छा सिंगर है और दर्शकों से क्या कहिएगा? एगो और बात हमारे गाना बटे अच्छा कि अरे कान हप गमछिया धके कायल कइले बा। वाह। अरे कान हप गमछिया धके कायल कइले बा कि होई छपरा वाला लइका दिलावा घायल कइले बा। ये भी बहुत प्यारा गाना बा, छपरा वाला लइका दिलवा घायल कइले बा। ई गाना कौना चैनल पर रिलीज बा? नूतन फिल्म्स पड़े भोजपुरी के एगो बहुत ही अच्छा प्यारा चैनल बा जहाँ से श्याम सिंह के गाना हमेशा रिलीज होला, वही चैनल पर गाना बा छपरा वाला लइका दिलवा घायल कइले बा। राइफल के नोक पर भी सब वही पर सब वही पर बा। गाना के सुनी जैसे बाकी सिंगर के प्यार दुलार मिलता वैसे श्याम भाई के भी दिया। श्याम जी एगो बात बताई कि जितना सिंगर लोग बा जातिवाद गावता रुआ जातिवाद गाइले ना? हम जातिवाद तो ना भाई जिलावाद करिले। हां, जिलावाद करिले। अच्छा, ये रुआ का लगता कि अगर जिलावाद कइला से चाहे जातिवाद कइला से सिंगर लोग भोजपुरी के सिंगर लोग आगे बढ़ सकता? थोड़ा सा माने नाम हो जियो के बाद अपने प्रोफेशनल चेंज कर देते। कहाँ चेंज करता कर देता लो? हाल फिलहाल भोजपुरी के पावर स्टार जगह कहल जाला सबसे बड़का स्टार पवन सिंह होगा होता है बबुआने से हिला। हां, बबुआने से जिला हम प्रखंड है जिला। माने ई का सही लागल? नहीं ठीक। अगर कोनो दूसर लड़का आगे गावे कि पसवाने से हिला अहिराने से हिला तो ओकरा के ई जितना इंटरव्यू लेवे वाला हमरा खानी लोग बा जाके ओकरा के जब तक ले मास करी लोग ना, जब तक लोग माफी ना मांगे तब तक ले बख्शी लोग ना। ऐसा रोगा से मिलेला लोग ना अभी तो ना माने, लेकिन हम ऐसा कोनो गाना भी गौले नहीं की। अच्छा, कैसे के मिलल नहीं खे। आ देखिए छपरा पर गौनी हो गाना एक बार घटे हनु जे नाम लिखा ले जाके कहां दूं तो ऊपर तो सगरो मचल बा खलबली। अब देखी का होता माने बवाल हो रहल बा। रोगा बकस दन सब लोग बकस दी प्लीज रोगा बकस। माने हम तो इंटरव्यू लेवे वाला लोग से कहिले जितना सोशल मीडिया के पत्रकार लोग बा, पत्रकार तो ना यूट्यूबर लोग बा, वो लोग से तो हम हमेशा से ही निवेदन करिले कि सिंगर से कभी भी मिसबिहेव ना करे के चाहिए। सिंगर हार के उल्टा पुल्टा गाना गावेला। बाकी लोग और छपरा के दर्शक लोग खातिर का कहे बस ये कहम कि भैया अपन प्यारा आशीर्वाद दी अनु। और सूचना केंद्र फेसबुक पर भी बा, यूट्यूब पर भी बा, सब्सक्राइब करी। सूचना केंद्र लोकल न्यूज फेसबुक पर जी, सूचना केंद्र भारत यूट्यूब पर बा। देखिए प्यार दुलार एहू चैनल के थी। बाकी अभी छपरा जंक्शने पर बानी सा व्यास जी दिल्ली से उतरनी है। माने हम भी छपरा में ही रहनी है तो सोचनी है कि काहे ना छपरा जंक्शन पर व्यास जी के रिसीव करी और साथे साथे एगो इंटरव्यू ले। अंत में एगो दर्शक के गाना सुना दिया, बहुत प्यारा सा गाना। ओकरा बाद विदा लियाई जी। एगो बड़ा ही बढ़िया बेटी के विदाई सॉन्ग में लगन चल रहा बड़े। अच्छा, कि हो खतावे बेटी के विदैया रोवेला अंगनैया तू सब के रुवाई जइबू हो ए बेटी हो परते ही मांग में से नूरावा पराया घर के हो ही जइबू हो। ये हमारे साथ भोजपुरी के श्याम सिंह जो कि छपरा के स्टार हैं, बहुत ही अच्छे सिंगर हैं। इनसे जब भी संपर्क करना हो आप नंबर इनका रहेगा, कॉल कर सकते हैं। बाकी वीडियो को देखने के लिए बहुत बहुत धन्यवाद।